भैया हो चारों तरफ बॉस के ही चर्चा हो रहल बाटे। गर्दा मच गई बाटे भैया। फिर से एगो गाना गर्दा मचा देले बा। लेके आ गइल बानी खबर कौन गाना बाटे, बहुत कुछ बताए वाला बानी। एक वीडियो में पूरा वीडियो के देखब सब है। वीडियो के लाइक कर दी और पूरा वीडियो में बनल रही सब। गलत झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रहुआ तक। नमस्कार भोजपुरिया जहां लेके आगे बनी बेहद ही खास खबर। सबसे पहले यह कहब कि वीडियो के नीचे लाइक के बटन बा, लाइक करी जा और कमेंट में कुछ अच्छा लिखी जा। भैया हो फिर से खाली गर्दा गर्दा हो गई बाटे। पावर स्टार के एगो ऐसा गाना आयल रहे जौन की भैया 20 मिलियन के आंकड़ा छू ले बा। जी हाँ भैया, लॉकडाउन के समय गाना रिलीज भई रहे। गाना के नाम रहे साड़ी पके फोटो। रवा सब याद करी भैया कि लॉकडाउन के बीच सब कोई घर में रहे, वही टाइम पे पावर स्टार एगो गाना लेके आई रहन कि साड़ी पके फोटो देखनी है यार। उ जन गाना रहे भैया, ओकरा में रानी चटर्जी की एक्टिंग रहे और कहल जाला नो जो सुपरस्टार रहेला वो सुपरस्टार ही रहेला। और भैया केवल 1 से 2 महीना के अंदर ही भैया 20 मिलियन के आंकड़ा उ गाना के वीडियो भैया प्राप्त कर चुकल बाटे और ये बहुत बड़ा बात बा। और वो सब के बता दी भैया, गाना लिखले रहन अरुण बिहारी और गाना में म्यूजिक दे रहन लॉर्ड जी। और गाना आई रहे भैया बहुत ही बड़ा चैनल म्यूजिक वाइड से और गाना सक्सेसफुल रहल। और यही बात पे भैया वीडियो के शेयर करी जा और जम के आग लगा वीडियो को फैला दी जा। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लगा लो। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग, दिल्ली।